राम राम जी सारा ने। आज है गोगा नौमी। गोगा नौमी की सबने बहुत बहुत बधाई हो। अर म्हारा आज सबेरे पहले बंटी सेरनी बांडण। तो जी एक बात कमेंट करके जरूर बताइयो कि कुण से कुण से गाम में सेरनी बांडी जाया करे अर क्यों बांडी जाया करे। मेरे हिसाब ते तो गाल मोहल्ले में प्यार प्रेम बण्या रहे, ज्यां ते बांडी जाया करे, क्योंकि आजकल किसे ने नू तो टाइम है नी किसे के जाण का। अर मैं सिमण लाग रही थी सूट, फेर मन्ने लाग आई भूख। मन्ने देख्या कि माँ के रच रही है, फेर मेरी माँ बनाण लाग रही थी पूड़े, अर पूड़े देखदे मेरे मुंह में जमा पाणी आ जाए। इतनी बार में आ जाए बंटी, बोल्या, "बुआ गुग्गा पे धोक मारण कोई सी चालोगे?" मैं कहा, "चालांगे बेटा, 2-2:30 बजे सी।" फेर मन्ने अर मेरी माँ ने साथ में मिलकर कर लिया था भोजन। फेर मेरे याद आवे कि काल मन्ने भाभी के मेहंदी लगाई थी, चाल देख के आ किसी क रच रही है। बाकी मन्ने मेहंदी लगाणी तो आंदी नी, लेकिन मैं काम तो चला ही दिया करूँ। मेरा प्यारा बेटा मामन हो गया मेरे ते नाराज, बोल्या, "बुआ मेरे मेहंदी कोन लगाई।" फेर भाई म्हाम हो गया था शाम का टाइम, अर म्हाम हो के त्यार चाल पड़े थे गुग्गा पे धोक मारण। म्हाम पहुंच गए थे गुग्गा पे, आड़े ज्यादा कुछ भीड़ नहीं थी। फेर मेरी ताई ने बताई अक जो रक्षाबंधन पर राखी बांधी थी वे आड़े खोली जाया करे। सब ते पहले राखी खोल दी थी बंटी ने, फेर आ गया था नंबर मेरा राखी खोलण का। अर मेरे पे ना तो या खुली ना मेरे पे टूटी, मन्ने अपना पूरा जोर लगा लिया था। मैं कहा, "भाभी तू ए खोल दे, मन्ने तू ए ताकतवर लागे।" फेर हमने सारे जणा ने मिलके लगा ली थी धोक, अर सब ते पहले धोक लगाई थी मेरी ताई ने, अर मेरी ताई ने तो चक्कर भी लगा लिए थे। फेर मन्ने भी अपने हाथ जोड़ के भगवान ते कर ली थी प्रे, अर हमने सारयां ने धोक लगा ली थी अपनी बजा के घंटी। मैं कहा, "चलो इब दादी गोरी पे चालांगे।" फेर लगाई भाई धोक बंटी ने। फेर देख्या हमने बाहर एक आड़े मंडी सी बना राखी थी, आड़े भी धोक लगाऊं थे। मैं कहा, "ले आपे भी आड़े धोक लगा ल्यां।" फेर मैं कहा, "आजा ताई तू भी धोक मार ले आड़े।" फेर हमने सारे जणा ने मिलके आड़े धोक मारी। फेर चाल पड़े हम दादी गोरी कानी, लेकिन रास्ता में भरया था बहुत घणा पाणी। मैं कहा, "आड़े को चालांगे तो सारे भीज जावांगे।" फेर हमने डिसाइड करया कि मैं कहा, "दूसरी साइड को चालांगे, थोड़ा दूर तो है लेकिन ठीक तो पहुंच जावांगे।" अर दादी गोरी पर जाण खातर बहुत बड्डी लाइन लाग रही थी भाई। हमने पहले ही अंदाजा लगा लिया था कि दादी गोरी पर बहुत घणी भीड़ पावेगी। मैं अर बंटी भी हो लिए थे पाछे पाछे, अर हमने आड़े रोड के साइड पर को देख्या, इतना पाणी भरया था बहुत घणा। रास्ता में आ जा है गवर्नमेंट स्कूल, अर मन्ने देख्या, ओहो, मखा स्कूल में तो बहुत घणा पाणी भरया है। अर आड़े पाणी इतना भरया था कि जित लग नजर जाओ थी, ओड़े पाणी ही पाणी दिखे था। अर जमा काई ला की हरे पत्ते पड़े थे कसूते। फेर मन्ने देख्या, मखा चाल बैक गेट ते देखांगे, ओड़े किसा के माहौल है। लेकिन बैक गेट देखदे मेरे इतनी याद आ जा म्हारे स्कूल की, क्योंकि मैं भी इसे स्कूल में पढ़ी ओड़ी हूँ, अर आड़े म्हारी क्लास लाग्या करदी। इब तो काफी कुछ बदलाव हो गया आड़े। फेर हम चले जावां हां दादी गोरी पे, आड़े भंडारा लगा रख्या था। अर म्हारे गाम में दो दादी गोरी हैं, अर दोनों दादी गोरियां पे इतना पाणी भरया था ना, बहुत घणा। अर नई दादी गोरी पे तो पुल भी बना रख्या था जाण खातर, क्योंकि रास्ता में बहुत घणा पाणी भरया था। हम पहले गए पुराणी दादी गोरी पे, अर आड़े दादी गोरी पे जाए पाछे इतना सुकून मिला था ना, बहुत घणा, क्योंकि आड़े गाण बजाणिये भी आ रहे थे अर बहुत बढ़िया बढ़िया गीत गावैं थे दादी गोरी के। आड़े मिल जा मेरी ताई ना आपकी पुराणी फ्रेंड, अर इतने म्हाम मारण लाग गए थे धोक, मखा चलो आपे तो धोक मार ल्यां। अर आड़े इतनी भीड़ हो रही थी भाई कसूती। फेर मन्ने अर मेरी माँ ने लगा ली थी धोक दादी गोरी की, अर फेर मखा ल्या झाड़ा भी लगवा ल्यां। फेर हमने झाड़ा लगवाया, मखा आजा बंटी तू भी झाड़ा लगवा ले, तू क्यों पाछे रहवे। फेर भाई हमने अपनी धोक पूरी लगा के मखा चलो इब घरां चालांगे। फेर हमने लिया दादी गोरी का धागा, क्योंकि भीतर तो बांधे कोन थे, क्योंकि बहुत घणी भीड़ हो रही थी, बोल्या बाहर ले लियो। फेर हमने ले लिया अपना प्रसाद सारे जण्या ने। फेर मखा चलो इब घरां चालांगे। इतना पाणी भरया था ना भाई, बहुत घणा, एक घर का तो जमा भीत के सारे को जा रहा था, अर बिटोड़ा के तो जमा गोसे तरण लाग रहे थे। फेर मखा चाल ताई, मखा इब तो चाल घरां, मखा बतेरी बार ला ली तन्ने आड़े। फेर हम चाल पड़े घर कानी यार। फेर बेरा ना भाई म्हाम मेरी ताई ने कित फंसा दिए आड़े। कई बार तो हम खड़े रहे, खड़े रहे, मखा ले ताई और बात कर दी होंगी, लेकिन फेर हमने बेरा पाट्या के हम तो गलत रास्ता पे आ गए। फेर हम गए दूसरी साइड को, आड़े भी इतना पाणी भरया था बहुत घणा, हमने अपने पजामे समा समा के आणा पड़ा। फेर हमने लाग आई तिस, मखा कसूती तिस लाग आई, ताई बोल्या चाल तेरे ताऊ संजय के पीवांगे पाणी। हम पहुंच गए थे मेरे ताऊ संजय सेक्रेटरी के घरां। आड़े पी के पाणी अर करके थोड़ी बार रेस्ट, हम चाल पड़े घर कानी। अर रास्ता में मिल जावे हमने मेरी प्यारी सी फ्रेंड मीनू। फेर हम आगे घरां। घरां आए बाद खाया मन्ने अपना प्रसाद। अर इतनी बार में आ जाए हमारा भाई, अर मेरी माँ के बन गया था चक्कर भंडारे की मुखार ते। अर फेर आ जाए मामण, बोल्या, "मैं तो मेहंदी लगवाऊंगा।" मखा ले बेटा ले, तन्ने कुप्पी दे दूंगी, तू तेरी माँ पे लगवा ले। तो जी इसे के साथ में व्लॉग ने खत्म करां हां। पसंद आया हो तो लाइक जरूर कर दियो और कमेंट जरूर कर दियो। जय राम जी की।